आवे तो बरतन माजी के देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के आवे तो बरतन माजी के आवे तो बरतन माजी जाए तो फिर हम वापस आइब कोइले बानी जवन वादा निभाइब आवे तो बरतन माजी के जाए तो फिर हम वापस आइब कोइले बानी जवन वादा निभाइब डर लागेला बहुते समाज से देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के छोड़ो न आवे तो बरतन माजी के देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के आवे तो बरतन माजी के छोड़ो ना ओढ़नी देख ली कोई सोचता बड़ा जवन अभी ना होई आवे तो बरतन माजी हो छोड़ो ना ओढ़नी देख ली कोई सोचता बड़ा जवन अभी ना होई कहे मानो तो नहीं खो तू बात के देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के आवे तो बरतन माजी के देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के आवे तो बरतन माजी के राइटर भैया जयाल बड़ा बड़ी जीदी हट नया लगे बोलावतिया दीदी आवे तो बरतन माजी के राइटर भैया जयाल बड़ा बड़ी जीदी हट नया लगे बोलावतिया दीदी बाबू कौन हैया जान जाई है राज के देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के देह बियर साझ के आवे तो बरतन माजी के राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समोता चौक।